जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, निमन होरमारिन मोंजोर नन्दन, ओलगदन। तो नाम जोक जोक मेन्ता एरा लक्कत, जे नम्है बिड़ना नू बरआ सकी इबड़द। तो नेकिम ख़ोख़ा ता वीडियोन मा एरकदर, होले वीडियोन काला के एरके लोके ख़ोख़ा ता वीडियोन। तो नाम इदिन अक्कुन ओरे नन्दत। 16 नंबर नू रई, नैगस गही सहाड़ा ने ननी? तो नैगस गही सहाड़ा ने ननी? इदी गही नीम भी सवाल उतारा नना भइयोर, मेन्ता गही उतारा नना, ओन्टा कॉपी नू टूड़ा, अरा ईद अक्कुन 16 ती लेकर 30 नंबर तक रई, और इबड़ा नू एवंदा दव मंजा, एवंदा सही मंजा, अदिन कमेंट नना के तेंगके। कमेंट नन्दर होले एंगा गे दव लग्गी निम्है कमेंट बचा बचा, कमेंट नना, लाइक नना, और भी बग्गे से बग्गे संगी बगारिन, कुँड़ुख़ बहिन बगारिन इया जोड़ा। तो गुचा नाम 16 नंबर एरदत, नैगस गही सहाड़ा ने ननी? ऑप्शन रई, पुजरस, महतोस, पेल्लो कोटवार, ओहरदारस। तो ने ननी नैगस गही सहाड़ा? तो इदी गही उतारा मनो कालो A, पुजरस नन्दस। अन्नेम 17 नंबर, 17 नंबर नू नम्है रई का सिनगी दई ने रहचा? तो सिनगी दई ने रहचा? तो 17 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? नीम भी मन्नु घोख नना। तो 17 नंबर गही उतारा मनो कालो D, कुँड़ुख़ सेनापति। अन्नेम 18 नंबर, धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी? तो धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी? तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही उतारा मनो कालो नम्है B मनो कालो इसन, B, Oraon जातियर नू मनी, है मला? अन्नेम 19 नंबर एरदत नाम, एका परब नू जवा खोपनर? तो 19 नंबर नम्है मेन्ता एन्दरा रई, एका परब नू जवा खोपनर? ऑप्शन रई, खद्दी परब, सोहराई परब, करम परब और बंदाई परब। तो इदी ही 19 नंबर गही उतारा एन्दरा रअनर भइयोर, निमा गे कमेंट नू तेंगना रई। काहे कि नाम, एन गा एन्ने भी घोख नन्दन कि एका एका जे कुँड़ुख़र, नम्है एन्दरा संस्कृतिन बचवा कुई करनर, या तो संस्कृति नम्है जे पूजा पाठ मनी, जे करम, सोहराई ई सब मनी अदिन नाम नन्दत, तो अदी गही नन्दत अदी चड्डेम नाम एन्दरा अदिन तो नाम दव सकदत दिम कि सोहराई नू एन्दर मनी, करम नू एन्दर मनी, खद्दी परब नू एन्दर मनी, है मला? तो एका परब नू जवा खोपनर, तो एका परब नू जवा खोपनर इदिन भी नीम दव से अकदर होते, एन्ने घोखदन, हैं? भइया बहिन बगर होरमर दव से अकदर होते। तो इदी गही उतारा एन्दरा रअनर, 19 गही उतारा निमा गे कमेंट नन्ना की चिअना रई, दाके दव हनी मेन्ता हकी। 20 नंबर एरदत, फग्गु ती मुन्द एन्दर कानर, यानी फग्गु ती पहले एन्दर कानर? ऑप्शन रई, जतरा कानर, सेंदरा कानर, ससरायर कानर, पेठ कानर। तो 20 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो भइयोर? तो 20 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 20 नंबर गही उतारा मनो कालो B, एन्दर कानर, सेंदरा कानर। अन्नेम 21 नंबर, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी? तो 21 नंबर उतारा रई, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी? तो एवंदा बछर नू मनी भइयोर? तो इदिक भी एन्दर नन्ना रई, उतारा कमेंट नू चिअना रई, बहिन बगर गे भी कमेंट नू चिअना रई। है मला, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी से। तो इदी गही उतारा एन्दरा मनो काली, इदी गही उतारा मनो कालो B, अरे A मनो कालो 12 बछर नू। जे ख़ोख़ा ता वीडियो रई अइय्या भी इदिन तिंकन चिकरदन, तो नेकिम जे पुना रअदर रअदर मा, या तो ने बंचका रओर नम्है गने अबड़र एन्दर ननोर। एकदा एकदा दिम रिपीट मंजकी रअदर क्वेश्चन आंसर, तो अदिन एन्नेम अख़ते कालोर एकदम दव से। तो इदिन कमेंट नू मल्ला चिअना, इदिन गा के तिंकन चिकन एन, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा कानर, तो ईद 12 बछर नू कानर। अन्नेम नाम 22 नंबर एरदत, जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजा? तो जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजकी रहचा? तो ईस गही मंजकी रहचा। तो ईस गही मंजकी रहचा, इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, इदी गही उतारा नम्है मनो कालो B, इदी गही उतारा मनो कालो B, Bisanpur ता चिंगरी पद्दा नू। अन्नेम नाम 23 नंबर एरदत क्वेश्चन उतारा, 23 नंबर नू रई, पच्चो करम एका चंदो नू मनाबानर? तो पच्चो करम एका चंदो नू मनाबानर, 23 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो भइयोर, नीम भी मन्नु घोख नना। तो 23 नंबर गही उतारा मनो कालो A, असार चंदो नू। अन्नेम 24 नंबर, जेताम उइजी पिंजका बक एकदा तली। तेंगा, जेताम उइजी पिंजका। इसन एन्दरा मना लगी, ईद एन्दरा हिकी सर्वनाम हिकी, तो जेताम उइजी पिंजका मने एन्दरा मनी, जेताम उइजी पिंजका मने मनी, ईद एन्दरा मनी अनिश्चयवाचक सर्वनाम। तो इबड़ा में से नू, ऑप्शन में से नू अनिश्चयवाचक एकदा हिकी। अनिश्चयवाचक एकदन मनर, एकदा करे जे निश्चित मल पता चलरई। तो इबड़ा ऑप्शन में से एकदा निश्चित एकदा करे पता मल चलरआ लगी। तो 24 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 24 नंबर गही उतारा मनो कालो C, एकअम। एकअम करे नमा गे एन्दरा निश्चय पता चलरआ लगी, मला पता चलरआ लगी। जैसे एकअम आलर बजार केरर होते, इन्ना एकअम आलर भी जतरा नू बरओर, तो ईद एकदम निश्चय मल पता चलरआ लगी। तो इदी जेताम उइजी पिंजका मने अनिश्चयवाचक सर्वनाम मनी, तो इदी ही 24 नंबर गही उतारा मनो कालो C। अन्नेम 25 नंबर, आबदा तीखिल गही चुप्पा मल्ला। इदी उतारा एन्दरा मनो कालो भइयोर, भइन बगर, आबदा तीखिल गही चुप्पा मल्ला। तो इदी उतारा मनो कालो A, bake. अन्नेम नाम मुन्द एरदत। 26 नंबर रई, ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड्ड। इद एन्दरा हिकी, ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड्ड। तो ई 26 नंबर गही एन्दरा ननर भइयोर, कमेंट नना की तेंगना रई, ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड्ड। इद होरमर गही एड़पा नू अक्कुन रई होते। है मला, एन घोख नन्दन का होरमर गही एड़पा नू रई। और एन्ने भी बरसात घली नू इद होरमर गही एड़पा नू रअना चाड़ रअत रई। हैं? अन्नेम 27 नंबर नाम एरदत, इदिन कमेंट ननक तेंगके 26 नंबर होलन, 27 नंबर नू एरदत, एकदा बक बग्गे गनिया वचन तली। बग्गे गनिया यानी वचन, तो एकदा बक बग्गे गनिया तली। यानी एका इबड़ा हने शब्द करे बग्गे आलर गही, बग्गे एन्दराम भी आलो गही पता लग्गा हेलरकी रई। तो 27 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 27 नंबर गही उतारा मनो कालो B, M टूड़दम, बग्गे आलर गही पता चलरआ लगी। अन्नेम नाम 28 नंबर एरदत, एड़पा खोटरना बई तुर्रा गही एन्देर माने मनी। तो एड़पा खोटरना बई तुर्रा गही एन्देर माने मनी। तो ऑप्शन इसन एन्देर एन्देर रई, जुदा मन्ना, ओन्दा मन्ना, एड़पा कमना, मेल तिराना, मेल तिराना एन्ने। तो 28 नंबर गही भी उतारा नमा गे एन्देर नना रई, कमेंट नू तेंगना रई, काहे कि आजकल नम्है एड़पा नू नाम बहुत एरदत, नम्है एड़पा नू बग्गे एरदत का नम्है आयम बगर, ददा बगर एन्देर ननर, झरा अरखी ओन्नर और लाड़नर, और फिर एन्देर मनी की, इबड़न नम्है एन्देर मनी काली, एड़पा खुटरी काली, है मला। तो एड़पा खुटरना मने एन्देरा मनी, इदिन भी कमेंट ननक तेंगके इदी उतारा एन्देरा मनो अदिन। अन्नेम नाम 30 नंबर एरदत, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका। इद एन्देर तली, 29 नंबर, नीम भी मन्नू घोख नना, ओन्टा मन्नू नू ढेलका दिम ढेलका। एन्देर तली, तो ई तली खोट्टा। इदी उतारा मनो कालो A। नमन छोटे कुना, सन्नी कुना जब रहचकत हने बअदर होते, का नम एड़पा गुट्ठी तरा अलग तले रा। नम्है आयम बगर अजा जोगर एन्देरा। एन्नेम एकदम सन्नी सन्नी, बई तुर्रा गुट्ठी, मुहावरा गुट्ठी, इबड़न मतलब तेंगा लगियर, बुझुवल गुट्ठी मेना लगियर, है मला। तो हने नम सन्नी बेड़न भी इदिन मेंजका रहचकत होते, एन्ने एन घोख नन्दन। 30 नंबर एरदत, टटखा मन्नू खेसो गमछा। टटखा मन्नू खेसो गमछा। इदी उतारा एन्देर मनो कालो भइयोर? तो 30 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, नीम भी मन्नू घोख नना। तो 30 नंबर गही उतारा मनो कालो A, एन्देर मंजा काला मरचा। तो नाम एन्देर नंजकत भइयोर, नाम अक्कुन 1 से लेकर, मतलब हने 16 ते लेकर 30 नंबर तक एन्देर नंजकत, एक नंबरिया ईरकत, एक नंबरिया मेन्ता ईरकत। तो निम्है एवंदा दव मंजा, एवंदा सही मंजा, अदिन एन्देर ननके कमेंट नना की तेंगके। अरा नीकिम पुना रअदर लाइक सब्सक्राइब ननके चिके, अरा और भी संगी बगर गुसन भैया बहिन गर गुसन अंड़सताके चिके, ताकि अबड़र भी दव लेखा कुँड़ुख़ बचआ ओंगोर। और नम्है एन्देर रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल रई टेलीग्राम नू भी अइय्या सर्च लआ की ज्वाइन मनके काल के। अरा इय्या नम्है व्हाट्सएप ग्रुप भी एन कमचका रअदर, जे अइय्या नम अक्कुन 60-70 गो आलर जोड़रका रअदत, और भी आलर जोड़रके काल के व्हाट्सएप ग्रुप नू, काहे कि टेलीग्राम नू जोड़ोर, फिर अइय्या मेखा लिंक शेयर नंजकर व्हाट्सएप ग्रुप भी अइय्या जोड़रके काल के, या तो फेसबुक गुट्ठी भी एरोर होले फेसबुक नू भी कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने बअर की ग्रुप कमचका रई, अइय्या भी ज्वाइन मनके काल के। अरा और भी नम्है कुँड़ुख़ भैया बहिन बगारिन चाँड़े से चाँड़े जोड़ा। नम एकदम जेतना चाँड़े लाइव बचना ओरे ननोत, आरिन लाइव क्लास नू 30 गो, 40 गो एन्ने मेन्ता ओन्द्रओन। और नम अकय रसका ते बचओत, है मला? तो ठीक अन्ती इन्ना इन्दम होरमारिन दव उल्ला, होरमर दव से होरमर गे उल्ला बितना नेका एन्नेम घोखनदन और वीडियो एरा गे होरमारिन धइन बअदन।